झाड़ के। अरे बोलो ना। अरे का बोली हो? अरे ऐसे काहे बैठल बाड़ू मुहावा फुला के? का तोर भुलाइल बाटे बोलत नहीं कुछ झाड़ के? काहे तू हमरा से डेरात बाटे हो ना? तो सुनो तो उड़हनिया सैया रहरे के खेतवा में छूटल बाटे हो ना। तो उड़हनिया सैया रहरे के खेतवा में छूटल बाटे हो ना। जरूर कोनो बात बा। एही खाती हम तोहसे सजनवा हम बतिया छिपाइले। अब करा ना तू गुस्सा हमरा पा सच बतिया बताइले। अरे विश्वास कर। हमारा के छोड़ी के तू तो दूसर लागे गइलू हो। हमारा से दूरे तू हट पापा ऐसन उठैलू हो। काहे तू हमारा से भटकल बाटे हो ना? तो उड़हनिया सैया रहरे के खेतवा में छूटल बाटे हो ना। तो उड़हनिया सैया रहरे के खेतवा में छूटल बाटे हो ना। रोज जी तू और सत्य से जी बुला के खाली चुमा हमसे मांगे ले। हम देखे ले तो खुला दरवाजा हम कोई से न बुलाई ले। अरे बुझला मौका के फायदा उठा के मारी दिहलू माजा हो। हमारा